हम अपन दूसर का गीत संगीत पेश करे जा रहल बानी। कुल राउंड अगर जो ऐड कइल जाओ तो तीसरा राउंड होई हमने के। और एहू ताल में अगर जो हमरा से कोनो गलती त्रुटि हो जाता तो अपना घर के छोट लड़का भाई भतीजा खेले वाला बबुआ समझ के क्षमा करब। श्री श्री 1008 खडेश्वरी बाबा के पुण्य तिथि के उपलक्ष्य में हमने के उपस्थित बानी जा। बड़ा अच्छा लागल हा आज के कार्यक्रम के मलिकार उपस्थित होकर के अपने दोनों कलाकार के मान सम्मान कईने मंच पर। भाई आपका माइक कट रहा है कभी कभी क्यों? दूसरा वाला माइक दे दीजिए अगर जो इसमें फॉल्ट। ब्यास से ज्यादा तू मर्द भूखा दे देले बड़ा। ब्यास के का बोलो? हेलो काफी अच्छा लागल ए मंच पर आकर के रुआ हम सब कलाकार के मान सम्मान कईनी। एक खातिर तहे दिल से शुक्रगुजार बानी जा हमनी का। दुगोला के कार्यक्रम में जाना में हम गए कलाकार प्रदुमन परदेसी, हमार विपक्षी कलाकार भाई रोशन राज जी। तो कहीं ना कहीं बात तो सत्य बाकी प्रदुमन परदेसी रोशन राज जी ऐसा कोनो जिला बाकी ना है जहां हमनी का गीत संगीत अपन पेश ना कइले हो। हर जिला में हर जवार में बिहार यूपी झारखंड उत्तराखंड हर जगह से गीत संगीत अपन पेश करके आप सब हमनी का जन्मभूमि पायल बनी जा। ये हमनी के जौन माटी हो ये हमनी के माटी हो, ये माटी से सुगंध निकलेला। आज वो माटी पर हमनी का उपस्थित बनी जा जहाँ के हमनी के जीवन धन्य हो गए। तो आज के गीत संगीत कुछ अलग रही। रोज रोज तू जौन गावेला वो मत गावल करो। आ तू पेश उहे करो तारा जौन तू रोज गावेला। ध्यान दो। रोज के श्रोता अलग होले, आज के श्रोता अलग बाड़े। संगत के प्रभाव होला, संगत के प्रभाव होला। डॉक्टर के संगत करबो त ना कुछ तो कम से कम पानियो चढ़ावे के हाल जान जेबो, सुइयो देवे के हाल जान जेबो। चोर के संगत करबो ना चोरी तो सेनो पर के हाल जेबो, दो चार जगह गो ईटा घसकावे के हाल जान जेबो। एह गांव में संत रहल गइल बानी खड़ेसरी बाबा, तो कहीं ना कहीं उनकर प्रकोप गांव समाज पर बनल बा। उहाँ के जैसन विचार रहे तो अपना विचार के गांव समाज के बना के गइल बानी। देखो सीधे लौकता और जगह के श्रोता के तू देखिए आएजा के श्रोता के देखो सब कोई शांति से बैठ के सुनल चाहता कि प्रदुमन परदेसी रोशन राज कहत का बारे। सब कोई गौर से सुनता आ तू एको को सुने वाला बात नहीं खतो ना बुझाता कि कुत्ता लेखा भौंकत रहे। सब जगह छेछरापन चली। यहाँ देखो कि के टाइप के लोग बा कैसन गीत संगीत करी कैसन बात कही। काहे ई बात कहत केहू के इज्जत से खेले के ना चाही। बुझले आग फिर से लगावल ना जाला। कबहू जरूरत से ज्यादा न बोले के। हर जगह नीचपन देखावल ना जाला। कपटी या जल्दबाज दास कम दिमागी के गुप्त कौन बात के बतावल न जाला। बहुअर के तुलना अंगूर से न करे के। शत्रु के अमृत सुंघावल न जाला। तब भैंसी के माथे पर तिलक ना शोभेला। आंधर के राजा बनावल न जाला। बहुअर के तुलना अंगूर से न करे के। हैसन हैसन कुकुर के माला पहनावल न तो हृदय विशाल कहे प्रदुमन परदेसी से
पाठ केहू के पढ़ावल न जाला आ तिल भर कमी यदि अपना में लौके ता दूसरा के अंगुरी देखावल न जाला। हम ई बात ना कहती लेकिन हुआ जब माइक में बोलनी हनु तो हमार दिल बाग बाग हो गई। एक रुआ पतिया हमारा दिल पर लागल बा के गांव समाज के संभ्याता के देखते हुए आप सबके गीत संगीत करे के बा कन्या ऐसा रोज के श्रोता मिलस तब न तगो माला डाल के सम्मानित करब आपके जे कि इतना सुंदर अपना मुखार बिन सरुआ बात कहता है तो चाहब के तनी खड़ा हो जाए एगो माला डाल के अरे महाराज आई है आ जाए चाचा जी गीत संगीत हेबर के औसने हम मोर करतानी और शब्द बात के प्रयोग आज ठोप ना होई ना जवन होई तवन गीत संगीत होई त एगो जोरदार ताली बजा के आप सब शंकर ब्यास जी के मान सम्मान करी। वाह ताली बजाई लो बार-बार प्रणाम आशीर्वाद छोरी रहे दी पैसा मंदी पैसा कौन काम बा नारायण जी बनौले रखे रोशन जी कहले हनु कि प्रदुमन जी नची है त का हेंग हेंग करी अरे कर दे आ हम का त हेंग हेंग करतन अरे भाई कामो तो उहे न करत रह थोड़ करो चाहे ढेर करो समाज में एक जूता पिटाम तो इज्जत तो तने जाए आ 20 जूता पिटाम तो इज्जत तो तने जाए। चोरी करत रह एगो चॉकलेटो चोरइबो 5 लाख रुपया चोरइबो तो दोनों में चोरे कहइबो साध तू ना कहइबो अंतर ये बा के तनी हम ज्यादा नाचत तू कम नाचत रह आ नाचे के बात हटाओ छोड़ो हम ना नाचम हम गाए हाथ ना सुंदर सुंदर नृत्य अंगना लोग आइल बा नाचे खातिर त हमनी के नाचे जरूरी बा आ तू नाचे के प्रयास करो तारा पूरा हिलौले बाड़ो का तारा नाचला से नचनिया के मार्केट खराब हो जाई का तू कतनो निमन नचबो लेकिन एको गो लोग ई ना कही कि ब्याह जी रुआ बढ़िया नचतानी नचनियावा के बैठा दिया रुए नाचे कोई कह सकेला ना जी कोई कही कोई ना कही एकनी के जहां तहां हिलावे वाला सिस्टम बा एहू जे हिलता हेहू जे हिलता केसो बरका बरका बा इहो हिलेला बा लहंगा पहले बड़ी सही हो हिलेला बा तो जब एकनी के बर्नट हिलावला से लोग खुश न होई त तारा डिक्की हिलावला से लोग तो हिलावे के जकरा काम बा ओकरा के हिलावे दो आ गीत संगीत जौन हम पेश करतानी पे गौर करो भगवान की कृपा से जन्म ले ले बड़ो तो जिंदगी की जिए के लूड़ सीखो ए जिंदगी के हर एक इंसान खातिर गीत पेश करे जा रहल बानी हर एक इंसान के डेगे डेग पर खतरा बा पहिले बा डेगे डेग पर काट बा लेकिन वो काट के बचा के कैसे चले के बा ई बात जेकरा मालूम होल बुझ के अपन जीवन के नैया भौसागर तही से कवि हृदय विशाल जी गीत के लिखनी का कि जिंदगी के सफर में हमार गीत संगीत हवा हवा लब लब गब गब ना हुई आज के मोमेंट चेंज जिंदगी के सफर में ऑपरेटर जी तनी समेट के बढ़ा दिले बोल मेन के जिंदगी के सफर मतलब रास्ता जिंदगी के सफर में बहुत काट बा जिंदगी के सफर में बहुत काट बा ए भैया ए चाचा ए बाबा तो डेग रखी हो संभार के रहतिया ए दुनिया में रुआ अपन के कर के मानो अपना कोई नहीं है इस जग में अपना कोई ना है बेटा पर विश्वास करो एगो समय कि उहे बेटा में मरला पा आगे दी मुंह में केकरा पर विश्वास करो भाई बहन पर मारी बाप पर ना ये दुनिया मतलब ही है सवारत का यार है सभी लोग आज हमनी का एगो पेड़ में पानी डाला तनिको तो लालच बा अंदर हमनी के कि पेड़ जब सियान होई तो छांव दी और फल दी तो हमनी के कहीं ना कहीं लालच बा तो दुनिया में भरोसा करे लाई कोई पहइए नहीं थे केकरा के अपन मनबो घात उहे करी जेकरा के तू अपन खास बूझे
कहे साथ नाही देवेला विपत्तिया में साथ नहीं देवेला विपत्तिया में लिखने वाले दोस्ती कब होला? एगो भिखारी के दोस्ती राजा से कबो नहीं हो सकल। एगो भिखारी के दोस्ती राजा से कबो ना हुई। राजा के दोस्ती राजा से हुई। होई सही बात भिखारी के दोस्ती भिखारी से होई। और हुआ कोई भी साइकिल मांगे जाता नहीं हां आ उ साइकिल ला तबे रहुआ के साइकिल दी। हां ओकरा पहले रहुओ घरे एगो साइकिल होखे के चाहिए। चाहिए सही बात बा। कोई लगे मोटरसाइकिल बार वो मोटरसाइकिल मांगे जाता नहीं जाता नहीं आ मोटरसाइकिल ला तबे रहुआ के मोटरसाइकिल दी। ओकरा पहले रहुओ एगो घरे मोटरसाइकिल होखे के चाहिए। दुनिया मतलब ही बहुत देखी कि भाई एकरा काम परल बा त हमरा भिड़ी आइल बा गाड़ी खातिर। हां अजे दिन हमार काम पर हम के कर दुआरी जेबे ते दुनिया में सारा मिली है बहुत बाकी बंडला के हो बहनोइयो न मिलले बिगड़ला के हो। सार मिली है बहुत बाकी बनला के हो लेकिन बहनोइयो नहीं मिले ले बिगड़ला के हो। सही बात बा। एगो बारात हमनी का जाइला तो बारात में हित मित संगी साथी सभे भरल बा बाकिर मोल दुल्हे के हो खेला बरतिया आज के डेट में कहाँ कोई के घोटाता एगो जग में चल जाए प्रवचन जहाँ होता जे नीमन बात सुने के शौकीन बा उहे बैठता न तो प्रवचन होता बाबा प्रवचन देता रे महफिल खाली रहती है सही बात और तनी एगो ऑर्केस्ट्रा करा दी छोकरी के है पर पाइप पहना के नचवाना दी बाप रे बाप पूरा गांव के लइका उमर के उतर से चल ले त का होता ऑर्केस्ट्रा है ला धरे के जगह ना मिली। पंकज जी मौनपुर के धरती से बहुत सारा पुरस्कार है गीत संगीत पर खुश होकर के दिले बानी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन करब नारायण जी बनौले राखी तो हम जौन बतिया कहतनी बतिया में कुछ ना कुछ तो बा सही बात बा। मन में शंका रही तो खटकबे करी जे न बूझी उराह से भटकबे तमन्ना हृदय विशाल चाहे अरे मत मानो बा सच्चाई